मल चिओर पहेंस इन्ना, ई बेठार धरती ने ने हूँ मल बरो पहेंस। बरोर, बरो पहेंस। औंगे कितना सुंदर लग्गा लगी रई, इन्ना आयंग चाला धर्मेस गही दुआ, औंदा शक्ति रई कि एमन इन्ना बेठार धरती नू बहुत गेच्छा गेच्छा ती नाम इसन उपस्थित मंजका रअदम। से ले आयो बाबा नीम एका दव ले आयंग चाला सेवा ननोत, दव कुन इन्ना एम्है धर्म गुरु बाबस मुड़मा धरती ती एका दव ले बरचका रअदस इन्ना मइय्याँ मंजू उराँव गही उपास चिचकी रहचा चाला आयो धर्मे बाबा। इन्ना एम एकासे बेद्दकम, एम हूँ धर्म बाबा, धर्म गुरु बाबासिन बल्ला लक्का रहचकम। इन्ना एम हूँ बेद्दकम। और इन्ना एम्है मइय्याँ उपास चिचकी, उपास नंजकी रई, आ मइय्याँन हूँ बेद्दकी रई। धर्म गुरु बाबस गही एड़पन हूँ मल ईरकी रहचा, मगर इन्ना एकासे केरा इन्ना आयंग चाला धर्मेस गही दुआ तरती केरा, आ धर्म गुरु बाबस गही चाली नू केरा की दर्शन नंजा, जो भी मन नू सोच रहचा, घोख रहचा, आ सोच आ घोखन इन्ना नंजा की बरचा और इन्ना बेठार धरती नू बहुत सुंदर लग्गा लगी रई। एन्नेम आयो बाबा, भाई बहिन होरमम नाम इसन बहुत सुंदर गही कत्था हिके। इन्ना एम्है धर्म गुरु बाबासिन नाम एका दव ले बिद्दकम, अन्नेम इन्ना एम होरमर ओन जुट दव कुन चाला टोंका कालोत। बिफे गही उल्ला नू नमा गे एका दव ले चाला टोंका चाला आयो कमचकी रई, मगर नाम मोधरका रअदम, ने हूँ मल कादत। इन्ना होरमम एम कुँड़ुख़ आलम, ऊखा माखा गही गड्डो नू खतरका रअदम। इन्ना चाला आयंग धर्मेस उपास और पियास चिआ चिआ की इन्ना सत्य गही रास्ता ने एदआ लगी रई। इन्ना एम तो अंधा मनवा आलम, एन्द्रन हूँ बल्ला लगी रई, मगर इन्ना आयंग चाला धर्मेस गही दुआ तरती एमा गे इन्ना ख़क्खरा लगी रई उपास और पियास। और इन्ना बहुत गेच्छा गेच्छा ती आयो बाबन जुमा मना लक्का रअदम। एन हूँ कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन, मगर एम अख़आ बल्ला गलती हूँ मनो कालो तो क्षमा ननके। एन हूँ आयंग चाला धर्मेस गही दुआ तरती इन्ना औंदा हूँ कछनखरआ अख़आ लगी रई। से ले औंदा बअर की एम होरमारिन जय धर्मे बआ लगी रई। ना गूटी धर्म नलख नना हरो कुँड़ुख़ भइरो। चाला टोंका रअना गूटी धर्म नलख नना हरो कुँड़ुख़ भइरो। जिया कालो मेलेखा मया काया कालो ख़ेख़ेल किया। होरमर ताली के संग चिओ। मइय्याँ गर शांति होर होरमर। नंग्है गोली ता बरचका धर्म बाबा बुधिया उराँवस हूँ मला ताके सम्मानित, होरमर ताली गने सम्मानित ननोत। संगे संगे नंग्है धर्म बाबा मांगू उराँवस भी मला ताके सम्मानित ननोत चिओस और धर्म बाबा से आशीर्वाद हो। संगे संगे नंग्है समाज सेवी तंग्है पुना समयन हर अड्डा नू गमाबअदस चिदस, हर अड्डा चिदस नंग्है धनपत उराँव संगे संगे की धर्म बाबा से मला ताके आशीर्वाद हो। इदी की संगे संगे नंग्है नंग्है सिंगर गायक उराँव, नंग्है धर्मपति अनिल उराँवस, समाज सेवी, ये मला ताके सम्मानित ननोत चिओस। संगे संगे नंग्है अनिल उराँवस हूँ चिच्चस मला, अक्कुन नंग्है सुरेश उराँव, समाज सेवी आस भी मला तोस, और अक्कुन मला तादे नंग्है धर्म बाबा सुका उराँवस मला ताचस और होरमर ताली खरखाते रओर ये सम्मान के सम्मानित मना लगी रई। और संगे संगे ये नंग्है आशीष स्वरूप हमेशा ख़ेक्खा खड़ा नन्ना गे तैयार रअनर नंग्है धर्म अगुवा बाबा चितरंजन उराँव, संगे संगे नंग्है अध्यक्ष सुकु उराँव, संगे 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 नंग्है गोविंदा दादस, गोविंदा उराँवस भी माल्यार्पण ननोस। अक्कुन नंग्है धर्म आयो, धर्म आयो मंजू उराँव गे सम्मानित नना लगदस, जोर से ताली का खोचो। इदी गही संगे संगे नू नंग्है अध्यक्ष बाबस भी सम्मानित नना लगदस, धर्म आयो मंजू उराँव, संगे संगे नंग्है गोविंदा दादस भी, गोविंदा उराँव, ये धर्म बाबा आदेश उराँव की और धर्म आयो मंजू उराँव सम्मानित नना लगदस, माला ताकि नंग्है जोर से ताली का खोचो। एन्ने लेखा माल्यार्पण नना की, माल्यार्पण नना की एन्ने लेखा नंगा गे आशीष वालका। और नंग्है अक्कुन धर्म आयो जौनी उराँव भी माला तारकी आशीष वालकी, आशीष वाके बरचकी रई नंग्है धर्म बाबा आदेश उराँव की और धर्म आयो मंजू उराँव के खेड्ड मोली ती। संगे संगे नंग्है संस्था गही, नंग्है प्रार्थना सभा गही उपाध्यक्ष अनिता उराँव भी धर्म बाबस ती आशीर्वाद होआ गे, माला होआ गे बरचा। संगे संगे धर्म आयो मंजू उराँव गही भी माला ताकि सम्मानित नना लगी रई और संगे नू आशीष भी होआ गे बरचा। एन्ने मुन्हा नू होरमर गे मान सम्मान इज्जत बरकरार मनी और दादस गही सत डहरे नू एका गे हमेशा नंगा गे काला लगदस। ई मंच नू सन्नी सन्नी नंग्है सन्नी सन्नी मइय्याँ गर बरनर समाज नू, समाज गही डहरे सत मार्गदर्शक अगुवा नंग्है चितरंजन दादस गही डहरे नू एका गे सन्नी ती कोहा काया होरमर नंगा संग चाल करत एन्ने बेसे नंग्है सब अड्डा ती नंगा गे आशीष हो चुका। तो बंजनी अंत बजरवानी बारो कल राके तर, राके तर जल्दी।